लक्ष्मी फिल्म्स प्रेजेंट्स। शिवनारायण अपने हाथे हमर खून कइदा ये हो रानी एगो खून कइदा अपने हाथे हमर खून कइदा ये हो रानी एगो खून कइदा अपने हाथे हमर खून कइदा एक बेरिया के गले से लगा के एक बेरिया के गले से लगा के दिल के हमारा सुकून कइदा दिल के हमारा सुकून कइदा ये हो रानी एगो खून कइदा अपने हाथे हमर खून कइदा। रिकॉर्डिंग बाय लक्ष्मी स्टूडियो। ये हो रानी एगो खून कइदा शिवनारायण अपने हाथे हमर खून कइदा भैनी अकेला भैनी पागला के भेष हो रहिले अकेला नहीं लौकेला फेस हो रहिले अकेला नहीं लौकेला फेस हो रहिले अकेला नहीं लौकेला भैनी अकेला भैनी पागला के भेष हो रहिले अकेला नहीं लौकेला फेस हो रहिले अकेला नहीं लौकेला फेस हो ससुरा सिन्होरा में ले जई हो ससुरा सिन्होरा में ले जई हो काढ़ी के करे जहवा के सुन कइदा एक बेरिया के गले से लगा के एक बेरिया के गले से लगा के दिल के हमारा सुकून कइदा अपने हाथे हमर खून कइदा। रिकॉर्डिंग बाय लक्ष्मी स्टूडियो। ये हो रानी एगो खून कइदा शिवनारायण अपने हाथे हमर खून कइदा अखिया में आंसू देलू दिल में जखम हो गोरी तू बाड़ू नहीं बेवफा से कम हो गोरी तू बाड़ू नहीं बेवफा से कम हो बेवफा से कम रे अखिया में आंसू देलू दिल में जखम हो गोरी तू बाड़ू नहीं बेवफा से कम हो गोरी तू बाड़ू नहीं बेवफा से कम हो राजू राजा यार के टाइगर राजू राजा यार के टाइगर कहेले जखम पनून धइदा एक बेरिया के गले से लगा के एक बेरिया के गले से लगा के दिल के हमारा सुकून कइदा अपने हाथे हमर खून कइदा। लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो, जितपुर, नेपाल।